बुलेटिन के आगाज में आपको बताएं, ट्रैफिक कवानीन की खिलाफ वर्जी करने वाले हो जाएं खबरदार। ट्रैफिक चालान की रकम में इजाफा कर दिया गया। कराची में हेलमेट इस्तेमाल ना करने पर 500 रुपए जुर्माना होगा। रॉन्ग में आने पर मोटरसाइकिल सवार को 2000 और कार सवार पर 3000 रुपए जुर्माना होगा। इतलाक 1 नवंबर से होगा। ट्रैफिक कवानीन की खिलाफ वर्जी अब जेब पर भारी पड़ेगी। ट्रैफिक पुलिस के जुर्माने की रकम बढ़ा दी गई। ट्रैफिक चालान की रकम में इजाफे की मंजूरी दे दी गई। 1 नवंबर से भारी जुर्माने आयद होंगे। डीआईजी ट्रैफिक इकबाल दारा के मुताबिक वन वे की खिलाफ वर्जी पर मोटरसाइकिल सवार को 2000, गाड़ी को 3000 रुपए जुर्माना होगा। हेलमेट इस्तेमाल न करने पर मोटरसाइकिल सवार को 500 रुपए का जुर्माना देना होगा। हेडलाइट रोशन न होने पर मोटरसाइकिल सवार को 600 रुपए, गाड़ी को 800 रुपए अदा करना होगा। डीआईजी का कहना था कि सिग्नल तोड़ने वाले मोटरसाइकिल और कार सवार पर 500 रुपए जुर्माने मंजूरी दी गई है। रंगीन शीशे लगाने की भारी कीमत अदा करनी होगी। चालान कीमत में 1200 रुपए जुर्माने लगेगा। लाइसेंस के बगैर मोटरसाइकिल सड़क पर लाने वाला 1000, कार ड्राइवर 1500 जुर्माना भरेगा। पानी चोरी में मुलविस माफिया को सख्त सजा दिलवाएंगे। मेयर कराची मुर्तजा वहाब की यकीन दहानी। शहर में पानी का मसला तरजीही बुनियादों पर हल करने का आज़म। मेयर कराची मुर्तजा वहाब ने मुबारक विलेज में 5 किलोमीटर की सड़क का संग बुनियाद रख दिया। पानी के ज़खायर का भी जायजा लिया। कहा मरकजी इलाकों के साथ मज़ाफ़ाती इलाकों को भी तरक्की दी जाएगी। शुएब मुख्तार की रिपोर्ट। कराची में तरक्याती काम तेज करने के लिए मेयर कराची मुतहरिक मुर्तजा वहाब ने नासिर बरोही होटल से मुबारक विलेज तक 5 किलोमीटर जेर तामीर सड़क का संगे बुनियाद रख दिया। तकरीब से खिताब में मेयर कराची बोले, मछली चौक के इतराफ खस्ता हाल सड़कों को भी दुरुस्त करेंगे। बिलावल भुट्टो जरदारी के तरक्की के बयानिए पर अमल पैरा है। इस जगह का संगे बुनियाद रख रहा हूँ तो मैं एक और अच्छी खबर आपको देके जाता हूँ कि वो पट्टी जिस पे केएमसी की जमीन है, जो कि पुराने मछली चौक से नए मछली चौक तक, यानी कि सैंडस्पिट से लेके मछली चौक तक की सड़क है, उसको भी अल्हम्दुलिल्लाह पाकिस्तान पीपल्स पार्टी के तहत चलने वाली बल्दिया उज़्मा कराची असर नौ तामीर करने जा रही है ताकि लोगों के मसाइल हल हो सके। वसाइल को बरोएकाल लाकर मसाइल हल करने का दावा करते हुए मेयर कराची का कहना था कि पीपल्स पार्टी ने मुख्तलिफ अजला में केडीए, एमडीए और एलडीए की स्कीमें मंजूर की हैं। अगले हफ्ते बख्तियारी यूथ सेंटर की सूरत में अवाम को जल्द एक और तोहफा देंगे। मैं आपको बताना चाहूंगा, सिर्फ केएमसी के जरिए नहीं, केडीए के जरिए, एमडीए के जरिए, एलडीए के जरिए कराची के मुख्तलिफ मकामात पर स्कीम्स अप्रूव की गई हैं ताकि डेवलपमेंट की जा सके, काम हो सके। मियां नवाज शरीफ की वतन वापसी से मुतालिक मेयर कराची का कहना था कि किसी के साथ ज्यादती नहीं होनी चाहिए। 7 साल कबल जो गलती हुई वो अदालतों की निगरानी में हुई। भुट्टो साहब को फांसी के तख्तेदार पर लटकाकर शहीद किया गया और बाद में जज ने टीवी पर आकर कहा हमसे गलती हुई। मुतनाज़ा फैसले करने वालों के खिलाफ कार्रवाई होनी चाहिए। 5 नवंबर के बाद सिटी काउंसिल का इजलास बुलाने का अंदिया देते हुए मेयर कराची का कहना था कि आइंदा होने वाले इजलास में जौहर अंडरपास को मासूम फलस्तीनियों के नाम से मंसूब करने से मुतालिक करारदाद पेश करेंगे। आने वाला वक्त पाकिस्तान के लिए बेहतर साबित होगा। कैमरामैन अजलान छीपा के साथ शुएब मुख्तार, सिटी 21। शहरियों को तफरीही मौक़े फराहम करने के लिए बल्दिया उज़्मा कराची नए पार्क बना रही है। मेयर कराची मुर्तज़ा वहाब ने खुशखबरी सुना दी। कहते हैं शहर में गुज़श्ता दिनों मुख्तलिफ मकामात पर बैनुल-अक़वामी तर्ज के ग्राउंड्स का भी इफ्तिताह किया गया है। खस्ता हाल पार्कों को दुरुस्त करने से मुतालिक हम इक़दामात उठा रहे हैं। मेयर कराची बैरिस्टर मुर्तज़ा वहाब ने बोर्ड बेसन का दौरा किया, पार्क की तज़य्युन और आइश के काम का जायज़ा लिया। मुतल्लिका हुकाम की जानिब से मेयर कराची को पार्क में होने वाले कामों से मुतालिक ब्रीफिंग दी गई, जिस पर मेयर कराची ने काम जल्द अज जल्द मुकम्मल करने की हिदायत भी दी। पाकिस्तान रेलवे की गफलत, कराची सर्कुलर रेलवे के तमाम स्टेशन वीरान। ट्रैक्स नशे के आदी अफराद के हत्थे चढ़ने लगे। रेलवे हुकाम ने ट्रैक्स के लोहे को स्क्रैप करने के बजाय लावारिस छोड़ दिया। आदिया नास की रिपोर्ट देखते हैं। पाकिस्तान रेलवे की गफलत या करप्शन। कराची में सर्कुलर रेलवे का मुस्तकबिल तारीख होने लगा। केसीआर के रेलवे ट्रैक्स का लोहा मंशियात के आदी अफराद के लिए गनीमत से कम नहीं। केसीआर माड़ीपुर रेलवे स्टेशन नशे के आदी अफराद की अमाजगाह बन गया। रेलवे ट्रैक्स के अतराफ की नशे के आदी अफराद ने डेरे डाल लिए। नशे के आदी अफराद कहते हैं कि नशा करना मजबूरी है, घर के मसाइल की वजह से नशे की लत लग गई। मैं मैकेनिक हूँ हेवी गाड़ी का, तो अब मैंने समझा हम आदमी के साथ फराड करते हैं अपना 2 रुपये ज़्यादा बढ़ाने के लिए, तो इसीलिए मेरा बच्चा बीमार होगा तो मैंने गैरेज छोड़ दिया, बाइक के हवाले कर दिया, गाड़ी ले लिया। तो मैं गाड़ी चलाता रहा, मैंने बोला ये सही है, लेकिन उसमें भी
वो काम छोड़ा मिस्त्री का, सच बोलता था, सच में अपना हक कोई नहीं देता था। KCR के तकरीबन तमाम ही ट्रैक्स की इन दिनों कमोबेश यही हालत है। यही नहीं, स्टेशन या तो वीरान हैं या नशे के आदी अफराद की पनाहगाह में तब्दील हो चुके हैं। कैमरामैन इब्राहिम खान के साथ आदिया नाज, सिटी 21। नाजरीन, नए किताबें बाजार में तो आ गईं, लेकिन सरकारी स्कूल्स के तलबा अब भी किताबों से महरूम हैं। कई माह गुजर गए, गर्ल्स बॉयज़ प्राइमरी स्कूल हाजी शाह अली गोट में तलबा किताबों के मुंतज़र हैं। स्कूल असातिज़ा कहते हैं इंतहाई परेशानी में है, तलबा को पुरानी किताबों से पढ़ा रहे हैं। किताबों के लिए कई शिकायत करवाईं, लेकिन कोई सुनने वाला नहीं है। सबा परवेज की रिपोर्ट। शहर कायद में तालीमी निज़ाम दरहम बरहम, नया सेशन, पुरानी किताबें, महकमे तालीम गफलत की नींद सो रहा है। हाजी शाह अली गोट के गर्ल्स एंड बॉयज़ प्राइमरी स्कूल के तलबा को किताबें ना मिल सकीं। तलबा पुरानी किताबें इस्तेमाल करने पर मजबूर हैं। स्कूल के असातिज़ा का कहना था कि स्कूल में किताबों के साथ बिजली पानी के भी मसाइल का सामना है। किसी का पता नहीं होता टाइम का कि किस वक्त बिजली होगी, किस वक्त नहीं होगी। जो सोशल वर्कर है, जो हमारे अपने लोग हैं, उनकी मदद से जो पानी हमें पीछे से प्रोवाइड किया जा रहा है वो मिक्सअप होता है, आधा मीठा होगा, आधा खाला पानी होगा। हाजी शाह अली गोट गर्ल्स एंड बॉयज़ प्राइमरी स्कूल ने मुतल्लिका हुक्काम से अपील की है कि स्कूल में किताबों की दस्तयाबी यकीनी बनाई जाए। कैमरामैन वक्कास लोधी के साथ सबा परवेज, सिटी 21। वर्ल्ड बैंक ने आलमी इमदाद से महकमे बल्दियात में जारी मंसूबों में शफाफियत को यकीनी बनाने की हिदायत कर दी। एडिशनल चीफ सेक्रेटरी बल्दियात सिंध मंजूर अली शेख से आलमी बैंक के वफ्द ने मुलाकात की। इस मौका पर जारी मंसूबों की कारकर्दगी का जायजा लिया गया। मंजूर अली शेख ने कहा कि हुकूमत सिंध तरक्याती मंसूबों में वर्ल्ड बैंक के ताउन पर मशकूर है। कराची में जारी तरक्याती कामों के हवाले से आलमी बैंक का कलीदी किरदार है। सिंध हुकूमत प्रॉपर्टी टैक्स कलेक्शन, सड़कों की मरम्मत के हवाले से काम कर रही है। तमाम मंसूबों में शफाफियत और मेरिट को अव्वलीन तरजीह दी गई है। कराची लियाकत मेमोरियल लाइब्रेरी में उर्दू वफाकी यूनिवर्सिटी के तलबा की जानिब से अक़वाम मुत्तहिदा की सालगिरह की तकरीब का इनेकाद। तकरीब में अंडर ग्रेजुएट तस्वीरी नुमाइश, जापान के डिप्टी काउंसल जनरल भी तकरीब में शरीक थे। सबा परवेज की रिपोर्ट। अक़वामे आलिम की उम्मीदों का मरकज़, इंसानियत की खिदमत में कोशां अक़वामे मुत्तहिदा के क़याम के दिन। कराची लियाकत मेमोरियल लाइब्रेरी में अक़वामे मुत्तहिदा के आलमी दिन की तकरीब वफाकी उर्दू यूनिवर्सिटी के शोबा बैनुल अक़वामी ताल्लुकात की जानिब से मुनक्कद की गई। तकरीब में डिप्टी काउंसल जनरल नाकगवा यासूशी ने भी शिरकत की। काउंसल जनरल का कहना था कि पाकिस्तानी तलबा बहुत होनहार हैं और बहुत खुशी हुई तकरीब में शिरकत करके। मुझे बहुत अच्छा लगता है और इसी दिन जो अक़वामी मुत्तहिदा के दिन इसमें ऐसा मकाला खुलासा देखना मेरे लिए बहुत अच्छा मौका है। और अभी मैं बिल्कुल समझ आ गया पाकिस्तानी नौजवान अभी इसी टॉपिक पे बहुत दिलचस्पी रखती है और अक़वामी मुत्तहिदा की हरकतों में भी जापान का किरदार बहुत ज़्यादा है और इसी लिहाज से पाकिस्तान के साथ तावान और मजबूत करने हैं। तकरीब में मौजूद तलबा ने अक़वाम मुत्तहिदा के आलमी दिन की मुनासबत से पोस्टर्स और आर्ट वर्क भी पेश किए। तो हमारा यूनाइटेड आज 24 अक्टूबर है, एज़ यू नो कि यूनाइटेड नेशन डे से, तो हम उसके ऊपर हमने एक एग्जीबिशन रखी है जिसपे हमने यूनाइटेड नेशंस के रिलेटेड टॉपिक रखे हैं कि यूनाइटेड नेशन किस पे वर्क कर रहा है। जो आज का दिन है, जो हमें बोलने का मौका मिला है सर फैसल की वजह से, बड़ा हम अपना मौक़िफ़ दुनिया के सामने अपना रिप्रेजेंट कर सकते हैं, जिसकी वजह से हमें बहुत सीखने को मिलता है। स्टेशन में अक़वाम मुत्तहिदा के UN के प्रोजेक्ट्स के बारे में बात करने का, जो भी UN के प्रोजेक्ट्स हैं वर्ल्ड वाइड भी और पाकिस्तान में, कि वो पाकिस्तान को किस तरह हेल्प आउट कर रहा है बहुत सारे प्रोजेक्ट्स में। तकरीब के अख्ताम में कौंसल जनरल जापान नाकगवा यासूशी ने तलबा के पेश किए गए पोस्टर्स और आर्ट वर्क देखा और उन्हें सराहा भी। कैमरामैन आगा रफीक के साथ सबा परवेज, सिटी 21। शहरी की बहादुरी काम आ गई। सेक्टर 4D सईदाबाद में वाक़े फैसल बेकरी में डकैती की कोशिश नाकाम। वारदात करने वाले 2 मुसल्लह डाकू जख्मी हालत में गिरफ्तार कर लिए गए। बात करेंगे जावेद कायम खानी से, बताइएगा।
بالکل جی، سعید آباد کے علاقے میں واقعہ پیش آیا میمن کالونی میں اور رسپونڈ کیا شہری نے اور پولیس کی مدد سے جو ہے دونوں ملزمان کو زخمی حالت میں گرفتار کیا. اس وقت ہم سعید آباد میں موجود ہیں, ہمارے ساتھ ڈی ایس پی سعید آباد موجود ہیں سلمان وحید صاحب. ان سے جانتے ہیں آخر واقعہ کیا تھا اور جو شہری تھے انہوں نے کیسے انٹرسیپٹ کیا اور پولیس فوری طور پر جو ہے وہ کیسے پہنچی وہاں پر. تھوڑا سا بتائیے گا کہ آخر واقعہ کیا تھا, واقعی ڈکیتی کر چکے تھے اور شہریوں نے انٹرسیپٹ کیا اور اس کے بعد پولیس پہنچی وہاں پر؟ جی بالکل اسی طرح سے ہے, تھوڑا سا رد و بدل کے ساتھ. رد و بدل کیا مطلب, تھوڑے سے فیکٹس ڈیٹیل دے دیتے ہیں آپ کو. انیشیل جو ہمارے پاس انفارمیشن ہے جس کو ہم نے رسپونڈ کیا, 9:43 کے اوپر ایک کالر نے ملک وقاص نے اطلاع دی کہ واردات ہو رہی ہے اور ہمارے علاقے تھانہ سعید آباد کی حدود کے اندر فیصل بیکری کے اوپر. تو ملک وقاص کی اطلاع پر ہماری گھمن چوکی ہے وہاں پر سعید آباد کی, وہاں کے شراز نے رسپونڈ کیا. شراز ادھر سے رسپونڈ کر رہا تھا. مین وائل جو دو لڑکے موٹر سائیکل پر آئے, وہ اس وقت تک رضوان جو کاؤنٹر پہ بیٹھا ہوا لڑکا تھا اس سے وہ پیسے چھین رہے تھے. ایک کاؤنٹر والی سائڈ پہ اتر گیا تھا, ایک دوسری طرف کھڑا ہوا تھا. بالکل جی, شہریوں نے اچھا رسپونڈ کیا, اس کے ساتھ پولیس نے بھی انہیں اپریشیٹ کیا اور دونوں ملزمان کو جو ہے زخمی حالت میں گرفتار کیا. تفتیش کی جا رہی ہے اور دونوں ملزمان جو ہے وہ اس وقت اسپتال میں زیر علاج ہیں. جیسے ہی اسٹیبل ہوں گے اور ان سے مزید تفتیش کی جائے گی اور ان کے کرمنل ریکارڈ جو ہے اسے بھی اکٹھا کیا جا رہا ہے اور عینی شاہدین جو ہے ان کے بیانات بھی لیے جا رہے ہیں اور اس کے ساتھ ساتھ کرائم سین یونٹ کی جانب سے اور تحقیقاتی اداروں کی جانب سے تمام تر شواہد اکٹھے کر کے مزید تحقیقات کا آغاز کر دیا گیا ہے. جی, جیمز اینڈ جیولرز ایسوسی ایشن نے سونے کے نرخوں کے تعین کا طریقہ کار تبدیل کر دیا. عالمی مارکیٹ میں بڑی کمی ہونے کے باوجود صرافہ بازار میں 1 تولہ سونا 400 روپے سستا ہو گیا. جیمز اینڈ جیولرز ایسوسی ایشن کے مطابق اب روز لندن مارکیٹ کے حساب سے $20 پریمیم شامل کیا جائے گا. انٹرنیشنل ریٹ پلس پریمیم کے بعد ڈالر کے انٹر بینک فرنٹ ریٹ سے سونے کا ریٹ جاری ہوگا. ذرائع نے کہا ہے کہ گولڈ کے بڑے ڈیلرز کو بھاری نقصان سے بچانے کے لیے سونے کے ریٹ کا فارمولا بدلا گیا ہے. عالمی مارکیٹ میں سونا $26 کمی سے $1975 فی اونس تک گر گیا ہے. اولڈ سٹی تاجر اتحاد نے مہنگائی کا ذمہ دار منافع خوروں کو قرار دے دیا. چیئرمین ایس ایم عالم کہتے ہیں کہ پیٹرول سستا ہونے کے باوجود مہنگائی کم نہیں ہوئی. 25 سے 30 ہزار روپے کمانے والے کا گزارا مشکل ہو گیا. کاوش میمن کی رپورٹ. مہنگائی کا ذمہ دار کون؟ تاجروں نے منافع خوروں کو کمر توڑ مہنگائی کا ذمہ دار قرار دے دیا. تاجروں نے مطالبہ کیا کہ منافع خوروں کو لگام دی جائے. چیئرمین اولڈ سٹی تاجر اتحاد ایس ایم عالم نے کہا پیٹرول سستا ہونے کے باوجود مہنگائی کم نہیں ہوئی. 25-30 ہزار کمانے والے کا گزارا مشکل ہو گیا ہے. کیونکہ جو اس وقت زیادہ تر تنخواہیں ہیں نا وہ 25-30 ہزار سے اوپر نہیں ہے. اگر یہ پیٹرول کے ساتھ ہر چیز جڑی ہوئی پیٹرول کے ساتھ, ہر چیز جڑی ہوئی ڈالر کے ساتھ, تو یہ ڈالر کی بھی جو بیک اپ ہوا اس سے بہت بڑا فرق پڑا کہ آج جو ہے وہ ڈالر 275-276 پہ چل رہا ہے. تو یہ بہت اچھی خوش آئند بات ہے. تو اور یہ حکمران جو ریٹ ابھی ریورس کرنا شروع کیے ہیں پیٹرول کے, ہم یہ چاہیں گے کہ بالکل اس کا ریلیف دیں تاکہ ایک عام آدمی جو اس وقت چھوٹا دکاندار ہے اس سے بڑا دکاندار ہے وہ سب پریشان ہے. ایس ایم عالم نے انتظامیہ پر تنقید کرتے ہوئے کہا کہ لوکل ایڈمنسٹریشن پیسے بنانے میں لگی ہوئی ہے, انتظامیہ منافع خوروں کو لگام دے. لیکن لوکل ایڈمنسٹریشن آپ جہاں بھی چلے جائیں اس وقت یہ ایڈمنسٹریشن ہے کہ ہر جگہ پیسہ چل رہا ہے. کوئی بھی آپ کام کر لیں پیسہ دیں تو آپ کا کام ہو جاتا ہے. تو یہ کہاں پہ, ہم اسلامی جمہوریہ پاکستان میں رہتے ہیں. تاجر رہنما نے ڈالر کی قدر میں کمی کو بھی خوش آئند قرار دیا. کیمرامین حسن اقبال کے ساتھ کاوش میمن سٹی 21. ڈالر سستا ہونے پر ٹویوٹا کار بنانے والی کمپنی نے گاڑیوں کی قیمتوں میں بڑی کمی کر دی. مختلف ماڈلز کی قیمت میں 1 لاکھ روپے سے 13,10,000 روپے تک کی کمی ہو گئی. اشرف خان کی رپورٹ. ڈالر پر کریک ڈاؤن کے اثرات. ٹویوٹا کار بنانے والی انڈس موٹر کمپنی نے گاڑیوں کی قیمتوں میں کمی کر دی. انڈس موٹر کمپنی کے مطابق ٹویوٹا یارس کی قیمت 1 لاکھ سے 1,20,000 روپے تک کمی کر دی گئی. ٹویوٹا کرولا گاڑیوں کی قیمت میں 2 لاکھ سے 2.5 لاکھ روپے تک کی کمی ہو گئی. ٹویوٹا ریوو ڈبل کیبن کے مختلف ماڈلز کی قیمت میں 4,50,000 روپے سے 7,90,000 روپے کمی کر دی گئی. انڈس موٹر کمپنی نے سب سے زیادہ کمی ٹویوٹا فارچونرز کے مختلف ماڈلز میں کی. ٹویوٹا فارچونرز کی قیمت 10,80,000 سے 13,10,000 روپے کم ہو گئی. انڈس موٹر کمپنی کے مطابق نئی قیمتوں کا اطلاق 24 اکتوبر سے بک ہونے والی گاڑیوں پر کیا جائے گا. خبروں کا سلسلہ آگے بڑھائیں. آپ کو بتائیں کہ قوموں اور ملکوں کے درمیان تعلقات کا فروغ. کراچی میں سفارتکاروں کے 7ویں سالانہ عالمی دن کا انعقاد کیا گیا. اس بار عالمی دن کا موضوع قوموں کے درمیان اتحاد اور ہم آہنگی کے احساس کو فروغ دینا رکھا گیا. تقریب میں غیر ملکی سفارتکاروں کی ایک بڑی تعداد نے شرکت کی.
ڈپلومیٹک بزنس کلب کے سیکریٹری جنرل جناب علی وزیر نے اس دن کو منانے کی اہمیت بارے آگاہ کیا۔ ڈپلومیٹک بزنس کلب پاکستان میں اس بین الاقوامی تقریب کو مسلسل دوسرے سال منا رہا ہے۔ پاکستان کے سابق سفیر اور ڈپلومیٹک بزنس کلب کے سرپرست ڈاکٹر جمیل احمد نے سفارتکاروں کا عالمی دن منانے کی اہمیت پر زور دیتے ہوئے ان سفارتکاروں کو امن کے جنگجو کہا جو تنازعات کو روکنے اور عالمی امن کو فروغ دینے کی کوششیں کرتے ہیں۔ کھیل کے میدان سے خبر یہ ہے کہ دوسرے انڈر-19 ایک روزہ کرکٹ میچ میں پاکستان نے سری لنکا کو 59 رن سے شکست دے دی۔ 5 میچز کی سیریز 1-1 سے برابر رہی۔ شاندار بیٹنگ پر عرفات منہاس کو مین آف دی میچ قرار دیا گیا۔ جاوید اقبال کی رپورٹ۔ انڈر 19 ون ڈے میچز کی سیریز میں پاکستان کا شاندار کم بیک۔ نیشنل اسٹیڈیم میں پاکستان نے پہلے بیٹنگ کرتے ہوئے مقررہ 50 اوورز میں 254 رنز اسکور کیے۔ عرفات مناس نے 66 گیندوں پر 3 چھکوں اور 9 چوکوں کی مدد سے 95 رنز کی اننگز کھیلی۔ شامل حسین نے 53 رنز بنائے۔ گروہ سمیکتا اور پریرا نے 3 وکٹیں حاصل کی۔ جواب میں سری لنکا کی ٹیم ہدف کے تعاقب میں ناکام رہی اور 195 رنز پر آؤٹ ہو گئی۔ پلیندو پریرا 36 رنز بنا کر نمایاں رہے۔ عبید شاہ اور احمد حسین نے 2 کھلاڑیوں کو آؤٹ کیا۔ نوید احمد نے 2 وکٹیں حاصل کی۔ عرفات مناس کو شاندار بیٹنگ پر مین آف دی میچ قرار دیا گیا۔ 5 میچوں کی سیریز 1-1 سے برابر ہو گئی۔ تیسرا میچ جمعے کو کھیلا جائے گا۔ جاوید اقبال، کراچی۔ نیوز اسٹوڈیو سے فی الوقت اتنا ہے۔